हार्या झाडीर लाख्या चुडेरी, चांदा सूर्यान समनकर खडेवाळ, याडी मारी हमान नवळ करतो हुयो। कोरू गुरुरो सेवा भाया, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नायकडा, वरले काळेम याडी मारी हमा सेवा भायार गुडी बांधेरो काम किदो असो धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू। वोच प्रकारे गोरूमा चेतना स्वाभिमान जगारो काम किदो, गोरून शिकवाडी देरो काम किदो आदरणीय क्रांतिसूर्य काशीनाथ नायक। वोरे साथोसाथ गोर कुळीम जन्मेन आय मेले तो कोण गोर वेराळू, लाखा गोर मिठू भुक्यारन जगबरू, आलाउदल सामत दादा सामकियाडी, जेताबाया हापा बदू पुरा। रसद पुसारो काम किदी अशी जमणी नायकळ, दरगा नायकळ, छोरी झलकारी, सेवालालेन जन्मेन लाई जो कोण याडी धर्मणी, रामराव पण जन्मेन लाई जो कोण याडी पुतळा याडी, उंदून सेन हर्द करन नवळ करताणी आजेर कार्यान सुरुवात करूचू। आणि वो धर्मणी याडीन नवळ करूचू। चांदा सूर्यान समन करेवाळ, रखडेवाळ, सुखे दुखेम धासनावाळी वो याडी मारी हमान नवळ करतो हुयो आजेर कार्यान सुरुवात करूचू। सेवालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। काशीनाथ नायक की जय। कताणी कच, जीभ लडी तू चलोकडी मलक मटारन बोल। वा वा। जीभ लडी तू चलोकडी मलक मटारन बोल। वा। हिरा भरी कोठडीच, जरा धीरे धीरे कोल। वा। आपण घणे काही ज्ञानी छेनी। छेनी, पण जे आपण बोलता होच, हाव र। उ समाजेन, समाजे लग पुचारो काम करेचा। वा वा। करताणी वो धर्मणी याडीन हर्द करूचू। वा। कुण लायो भायान जलमेन? वा। याडी धर्मणी। ए वा वा। ओरे पगेती बळर गोर भायारी धुळी। करताणी वादर गोर। कुण लायो भायान जलमेन याडी धर्मणी। ओरे पगेती बळर गोर भायारी धुळी। करताणी वादर गोर। ए बाप, ए बाप भीमा, ए याडी धर्मणी, बाप भीमा नायक। ए बेटा जलमे वो लाखेम एक। हार गार रखाडी कलमेन याडी धर्मणी। ओरे पगेती बळर गोर भायारी धुळी। करताणी वादर गोर। ए याडी धर्मणी, बाप भीमा नायक। ए बेटा जलमे वो लाखेम एक। हार गार रखाडी कलमेन याडी धर्मणी। ओरे पगेती बळर गोर भायारी धुळी। करताणी वादर गोर। हो, कोणी काही? वा वा। याडी धर्मणी, बाप भीमा नायक। हाव रे। बेटा जलमे असो लाखेम एक। लाखेम एक। लाखेरो एक छ करताणी आज आपण वो नामेरो आज वाजा वजारेचा। वजारेचा। याडी धर्मणीन का हर्द करणोच? का र? प्रत्येक गावळे आपण याडी तोन हाक मारू सगुणा माऊली करताणी कच। कच, कच। पण वो धर्मणी याडीन कराई हर्द करेनी। कोई हर्द करेनी। वा, वा। का तो पण खर याडी जर जन्मे लावाळ हे तो याडी धर्मणीच, बाप भीमा नायकच। वर पगेर कलम छ। कोणी काही? वा, वा। वंदूर कलम छ वो। वा, वा। वो वजाळेम लाय करताणी आज कत्तरी आपण वजाळेम छा। छा रे, छा रे। कोणी काही? हाव रे। न तो बायलर कुकडीन वजाळो मळ जातो। हाव। न आपण वजाळो मळतो कोणी। का तो सेवालाल जर जन्मे ना आतो। हाव रे। तो गोरमाटीन वजाळेम जर लाय तो सेवा भाया लायच। हाव। करताणी आज वर वाजा वाजरोच, वर नामेर वाजा वाजरोच। करताणी वो धर्मणी याडीन का हर्द करायचा, का हा नवळ करायचा? का रे? वर सारू। करताणी कच। कुण लायो भायान जलमे। याडी धर्माणी। तोरे मरेती मरलेगो भायारी तोळी। करताणी मरलेगो आडन राताळी। ए भायारे हातेमा झलाई तलवार। ए गोर कुळी प याडी तारो उपकार। भायान फराई मलके याडी धर्माणी। ओरे पगेती पडलेगो भायारी तोळी। करताणी वजरगो आदर राताळी। ए भायारे हातेमा झलाई तलवार। ए गोर कुळी प याडी तारो उपकार। हार धार रखाडी भायान फराई मलके। याडी धर्माणी। ओरे पगेती पडलेगो भायारी तोळी। करताणी वजरगो आदर राताळी। हो, कहा करताणी, वो याडीन नवळ करताणी, हरद करताणी। वा, वा। कहा तो याडीर कलम छ। छ रे, छ रे। भीमा नायक याडी धर्मणी एक आस कलम लगान चलगे। चलेगे। वंदुर चांदा सूर्याचा तेलक चौथेर, वतेलक वंदुरो नाम रेवाळो छ। अमर रेवाळो छ। कोनी काई? हाव र। जतेलक ई पृथ्वी छ वतेलक सेवा भायार नाम रेवाळो छ। रेवाळो, कारण रेवाळो। की गोरूर हृदयेम पहिलो नाम जर हे। हाव तो सेवालाल छ। कोनी काई? वा। आज काई खादे जकोण आपल्याला सवार हरद रेनी। रेनी, रेनी। कोनी काई? हाव रे। आज काई बोले जकोण सवार ध्यान रेनी। रेनी। पण ये गोरूर कळजेम आसो नाम कोरो करायचं, जेरो नाम छ सेवालाल। हा, वो कोनी? हरदरच। कोनी काई? वा, वा, ऊ सेवालाल करताणी आ सेवालाल नामीत तरी आपण वळखाणे आरेचा। आरेचा, आरेचा। सेवालाल जर जन्मेन ना आव। हा, तो आपण भजन पूजन कोनी कळेवाळ। पण भजणो केन अन पूजणो कुण, वो बी केन कळ जायचं आवचं, कोनी काई? हाव र। तो सेवाभायान भजणो गरजेरो छ। छ रे, छ रे। करताणी हाव। भायार धजार तम हम लाज रखाणो गरजेरो छ। गरजेर छ। भायार धजान डाग लागे देर कोनी। कोनी। कोनी काई? हाव रे। पण भायार धजान जर डाग लाग जातो, हा, तो गोर कुळीन डाग लागतो रच। रच रे, रच। करताणी कच। काई? भायारे धजारी रखाडो लाज। वा, वा। देशो देश रे वर नाम रे गाज। बोल, बोल। झांझ झांझ थाळी नगारा वाजे, एकदा नाय राज रे। एकदा नाय राज। एकदा नाय राज रे। एकदा नाय राज। भायारे धजारी रखाडो लाज, देशो देश रे वर नाम रे गाज। झांझ थाळी नगारा। राज लायेर छ पच। कुणसो? सेवा भाया को तो गोरून गोर करायु, केसुला नाई मोरायु। वा, वा। आणि गोरूरो गोरवट राज लायु। हा वा। पण राज प्रत्येक वातेम राज लागच। गोरमाटीर आर्थिक बाजू कमजोर छ, तो गोरमाटीर आर्थिक बाजू कमजोर छ, तो आर्थिक बाजू मजबूत वेणू। वा, वा, वा। कोनी काई? हाव रे। गोरूर शैक्षणिक बाजू मजबूत वेणू। वेणू, वेणू। कोनी काई? वा, वा। गोरूर राजकीय बाजू मजबूत रेणू। रेणू रे। प्रत्येक क्षेत्रमा गोरमाटीन बराबर हिस्सो मळेन चावच। मळेन चावच। कतो गोरूरो गोरवट राज रचो मी। हाव रे। राज आवच। राज आवच। तो सेवा भाया के कतो गोरून गोर करायु, केसुला नाई मोरायु, करताणी कतो। वा, वा, वा। तम हम देखरेचा। हाव रे। कती पाणीरो आधार रेनी। रेनी, रेनी। जीव लाई लाई वच। वच रे। पण वो डुंगर खोळा मात्र तेन केसुला मात्र मोरन दिखावच। मोरावच। वो ढाकडार झाडेन। हाव रे। कती पाणीरो आधार रेनी। रेनी, रेनी। पण सेवा भाया असो फूल देखो। हाव। वो खडके बीच सुद्धा मोर सकच। हाव रे, कती बी। कोनी काई? हाव, राणे। करताणी पच वो सेवा भाया देखो तो की मारे गोरून गोर करायु, केसुला नाई मोरायु। मोरायु। कोनी काई? वा, वा। सपनो सेवा भाया देखो तो, हाव रे। सेवा भायारो सपनो अधूरो रेगो, तो सेवा भायारो सपनो तमेन हमेन पूरो करेच। करताणी कच। हाव। भायारे धजारी रखाडो लाज। वा, वा। देशो देश रे वरो नाम रे गाज, झांझ थाळी नगारा वाज। भायारो सपनो रेगो अधूरो। ए कुण करिये रे वोन पूरो, पूरो। ए केरो चुकारो, गोरमाटी मतारो। ए केरो चुकारो रे, गोरमाटी मतारो। बोल गडग बार सजन। भायारो सपनो रेगो अधूरो। कुण करिये रे वोन पूरो, पूरो। ए केरो चुकारो रे, गोरमाटी मतारो। केरो चुकारो रे, गोरमाटी मतारो। बोल गडग बार सजन। हो, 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 हो। सेवा भाया कतो की कन्नड देशेरी चक्की बंदी। हाव। तलगाळेम लागिये लुडी केलागो। हाव। सासुरवास सांभळ कोनी बोडी केलागो। हाव। बना बळदेरी चालिये गाडी। गाडी। पच सेवा भायार बोल सेज घडते आवगेच। हाव, हाव। घडते, घडरेच। घडरे। पण तम हम जर ओर जर विचार किदे, खल किदे, हा। चिंतन जर किदे सेवा भाया पर, तो सेवा भायार बोल घडते रेवाळच। वा, वा। न तो सेवा भाया कतो की भजे पूजे वेळ घालेपेक्षा, हा। आछी करणी करो। करो, करो। पण तम हम जर आछी करणी कर्या, तो वा। तो आंग जाया। जाया, जाया। कोनी काई? हाव रे। करताणी केमेलेच, वडगे तितर पकडा गे मोर। वा। जेरे माथेम विचारेर जोर। वा। लंगी नद्या बळगे गोर। वा, वा। पण जेर जर हिम्मत जर कच वे, थंड जर वे, हाव रे। खुंदा गे, सडगे, मरगे ठोर, जागे बस मरेवाळो जर हिम्मत जर न किदी। वा, वा, वा। ओर सारू काई? समुद्रेर पर मलणू लागे तमेन। हाव रे। कोनी काई? वा। तो सेवा भायार बी आज धजान डाग लागे ते सरी का तमेन हमेन न वागणू करताणीच। वा, वा। कोनी काई? हाव रे। पण तम हम सेवा भायार कतेर धजान डाग लगारेचा। वा रे वा। कोनी काई? वा, वा। करताणी कच। काई? भायारे धजारी रखाडो लाज। देशो देश रे वरो नाम रे गाज, झांझ थाळी नगारा वाज। भायारे बोले परेगी जो ध्यान। हे वेळ। करतानी सेवा भाया नवळ करणू का गरजेरो छ? का रे? 13 कोटी गोर, 13-14 कोटी गोर छ करन कच आपण 15 कोटी लगे। हाव छ। प्रत्येक गोर जर 1-1 रुपया जर दिनो, दिनो। तो 13 कोटी रुपया होच। होच, होच। अन काई होच। काई, काई होच। काई होच। सेवा भाया सोनेर उभो हे सकच। होच। सोनो, सेवा भाया तम कशेर उभो कर सको छो? हाव, हाव। पण 13 कोटी गोर जर 1-1 रुपया दिनो तो। दिनो तो। अन दच गोर माटी देर असो छेनी। वोर नामे दच। कोनी के वोर नामे पर? दच। असो पोर्याकडे मासो मनक्या कोनी, 1 रुपया पोर्याकडे दिनो कोनी हे। वा, वा, वा। कोनी काई? हा। एक असो एक आदर्श तमार हमार। तेर गोरमाटी महाराज वोर नामे दच। कोनी काई? वा, वा। कारण वोर ओळखच बुझ एक सेवा भायार नामी तम हम ओळखारेचा। हाव रे। करतानी वरले काळेम एक आदरणीय क्रांतिसूर्य काशीनाथ नायक। वा, वा। सेवा भायान जितो करेर काम कीधो, सेवा भायार जयंती ती, तो सेवा भाया कसोच बा, कसो मांडेन चावच। वा। वो एक काशीनाथ नायक शिकाय, पण काशीनाथ नायक एक आस वेळ वोपर आवगी। हा। ती तारीख वेती 9/4/2021। वा, वा, वा। वेळ वो वातेन घण दन वेगे, हा, पण वेना अनुसार म तमार लगे वात पुचाय कोनी। हा रे। दन सकरवार हेतो काशीनाथ नायक एक तमारा मन समागो। वा। अन वो समायर विषय पर नायक भियार एक आदरांजली करतानी तमार पर विषय ती भजनेर माध्यमेती वोर विषय मांडेवाळो छु। वा, वा, वा। कारण की तमार लग ई वात पुची कोनी। हाव रे। येर मन दुख छ। वा, वा। कारण की झिलकरी वडीती दर्शक मजबुरी वातावगी करतानी म तमेन पाची दळेन गोर शिकवाडी, गोर गावण्यार दळ, रायसीना स्टडी सेंटर पूर्ण पाची दळच नायकार भाणी याडी धर्मणीरो मेळो। वा, जे पाची दळेन से गोरून म ई माफी मांगू छु की तमार लग नायक भियार म वात पुचाय कोनी, एर बदल म पुनश्च तमार माफी मांगताणी तमेन तमार नायक भियार विचारेन नवळ करताणी म नायक भियार विचार तमार उड्या मांडाळू छु। नायक भिया हैदराबादेन गोतून हैदराबाद जायर बादेम corona period time नायक भिया ओत अपोलो हॉस्पिटलेम नायक भिया समागो। वा। समागो विषय पर नायक भियार विषय तमार उड्या मांडाळू छु। शाबास। तमोन सामळन लियो, खल करियो, चिंतन करियो, आज तमार ती तमार उड्या मांडू छु। वा, वा। करताणी कच। हाव रे। काई फुलेती सजाय नायकेरी गाडी। ए ढावले मारो मारे भेल्यार याडी। ए ढावले मारो काई फुलेती सजाय नायकेरी गाडी। ढावले मारो मारे भेल्यार याडी। ए ढावले मारो मारे कोनी काई? वा, वा। हैदराबादेन नायक गोतो, नायक जायर बादेम। हाव रे। संदेश भिया वतेती फोन कीधो। कीधो, कीधो। 8, 8:30 वाजता, 9 वाजता नायक भियार खबर लागी। लागी रे, लागी। लाग जायर बादेम। काई? वतेती नायक भिया सनी संदेश भिया फोन कीधो की बा नायक भियार असो असो करताणी। हाव रे। वो टाइमेन मार जीवनेम मन पहिला दुख वाटो की मार बाप मरेर बादेम मन अतरा दुख वाटो कोनी। वा, वा, वा। वो दन नायक काशीनाथ मरेर बादेम, समायर बादेम मन अतरा दुख होयो का तो एक गोरकुळीन वजाळेम लाय सारू। आज म भलाई बोल रह्यो। वा, वा, पण वा। कत्तर नायकेर उपकार छ, छ रे, कत्तर नायकेर केटरे माईती बाहेर निकळू छु। वा, वा। करताणी नायक जर जन्मेन ना आव, तो म भी आज गायन करतो कोनी। गायन कसो करणू लागच, काई करणू लागच, नायक भिया शिकायच। वा। हर वाते माई नायक एकच कोनी, दी कोनी, असे 15 ते 16-17 पुस्तक नायक ये समाजे सारू लखन जा मेलोच। वा, वा, वा। गोर वळख करताणी, हाव रे। गोरूर गरज, ओर बादे माई शिकवाडीर गरज करताणी, हाव। समळ, ओर बादे माई वगम करताणी, असे नाळी नाळी प्रकारेर नायक भिया गोर सनार गरज करताणी, असे 15, 16, 17 पुस्तक लेखताणी गोच। वा, वा। आणि समाजेन एक पुस्तकेर माध्यमेती अशी काही वात चलगो छ की तम फक्त वाचो। वा। एकदा कोनी, दिदा कोनी, तीनदा जर वाचियो केलागो, तो नायक भिया केलागो की बा तमेन ये दुनियाम कोई हरा सको कोनी केलागो। वरती लखणीम घणमोठ एक जो लखणीम घणमोठ एक ताकद छ करता नायक भिया केतो तो। हाव रे। करताणी। काई? कच। हाव। काई फुलेती सजाये नायक तार रे धणी। कोनी काई? नायक भियार खबर लागते के साथ, हाव रे, लोक घरेन कडी लगा दिने, नायक भियार आप शेवटेर भेट छ तमेन। शेरी तांडेन जाणू लागच करत नायक भियान अग्नी डाक कत देच करताणी। हाव रे, हाव रे। वो नायक भियान शेरी तांडेम अग्नी डाक दिने। दिने, दिने। रोडेर आस अवस्था छ अमोल। हाव रे। वो नायक भियार तांडेमाई फक्त एकच फेस अन एकच अर्थिंग छ। वा, वा, वा। दीच तार छ। वा, वा, वा। वैयक्तिक मो तांडेमाई ती हमार पामणो भी आयतो, वो टाइम गाडी लेताणी। वा, वा। पामणेरीच गाडी हम जे लायचा ऊच गाडी हम लेताणी गेते। हाव रे, हाव रे। अन जायेर बादेम 5-7 किलोमीटर असो रोड छेनी, वसे भला अवस्थामाई ती समाजेन जगाडेरो काम किदो। किदो, किदो। तारी विचारेर जड नायकडा घणी छ रे उंडी। वा। तारी विचारेर जड नायका घणी छ रे उंडी। वा, वा। ढोर चरायती तो कलेक्टर रेताणी। हा। स्वाभिमान जगानाको करताणी हमार स्वाभिमानेती आज ऊच हेगीच मुंडी। हाव रे। नतर हमेन भी गोर करताणी शब्देर अर्थ जर जताय तो काशीनाथ नायक छ। हाव रे, हाव। वो नायक भिया सारू किडी नाही कार चालेन लगी। वा, वा। वो टाइमेन कोरोनार पिरियड रेतो। हाव रे। कोरोनार पिरियडेम भी लोक थामे कोनी। वा, वा। लॉकडाऊन पिरियड रेतो, पण नायक भियान शेवटेर अग्नी डाक दे सारू, शेवटेर निरोप दे सारू वो शेरी तांडेन जायेर काम पडगो। वा। करताणी कच। हाव। काई फुलेती सजाये नायकेरी गाडी। ऊ नायक भिया शेरी तांडेम अग्नी डाक दिने, नायक भिया शेवटेर निरोप। आणि ऊ दन असो ठराय चेतना दन करताणी। वा, वा, वा। समाजेम चेतना स्वाभिमान जगारो काम किदो। वा। 9 एप्रिल एक समाज एक कोर शिकवाडी गोर सेना कटमाळ होई, ई चेतना दन करताणी मनावच। वा, वा। समाजेम चेतना स्वाभिमान जगारो काम किदो। किदो रे। गोरू मायर गोरपणो जगारो काम किदो। किदे, किदे। कोनी काई? हाव रे। समाजेन भुलताप देताणी काशीनाथ नायक चलगो। चलेगो। करताणी। हाव। एक समाजेर एक असो हिरा आयतो। हाव रे। असो हिरा आयतो। वा। वो हिरार वळख। घण कमतरता लोकुन छ, कारण की नायक ई सरळ बोलेवाळो मनक्या तो, वा। सरळ ये दुनियामाई चालतो रे, लोकुन भुंजच करन करताणी नायक भियान आंगेर एक आदरांजली, एक गीत दुचून आंगेर कार्यक्रम सुरुवात करूचू। वा, वा, वा। कुदिनो, कुदिनो, कुदिनो गोरून भुलता परे नायका। हे आसू आवच आपोआप रे कुदिनो, कुदिनो गोरून भुलता परे नायका। हे आसू आवच आपोआप। कुदिनो गोरून भुलता परे नायका। कोनी काई? वा, वा। राज लाय नायक के गोरे वात। हाव रे। कू काई वेगो नायक भिया तारो रे घात। शाबास। ये गोरून जर जात कळाय तो नायक कळायचं। वा, वा। अरे मन पूछे तोन कुण पूछे, मन मारो रे दळ पूछे। वा, वा। तोन हरदाय जना तोन तारी वात। अरे मारे कोरी कोर तारे छातीम लात जन हरदाय तोन तारी बी जात भियाओ। वा, वा, वा। जात जर तमीन हमीन जर कोई कळाय तो काशीनाथ नायक कळायचं। वा रे वा। कारण की ये दनेर पुठे ब सेज लोक ढोर चरावती तो कलेक्टर ताणी जेर जेर जातेर काम करच। कररेच, कररेच। कोनी काई? हाव रे। नोकरी एखादी जाते पर नोकरी करणो ई घण नानकीस वात छ। हाव रे। स्वतःर पेट भरे पुरताच। हाव। पण नोकरी करताणी एसटी महामंडळ साधो मेकॅनिकल मनक्या रेर बादे माई ए कुळीरो काम करेवाळो। वा, वा। कुळी गोरून, गोरू जात वतायवाळो। हाव रे। नायक केतो तो की गाडीर हेटर सुजार बादे नायक केतो तो, काई? ए गाडीन बीमारी कतच, वो नटे पर ओळख लेतो तो कचे गाडीर बीमारी कतच करताणी। वा, वा, वा। वो काशीनाथ नायक, एक साधो एसटी महामंडळेम काम करेवाळो मनक्या, हाव रे, हाव रे। साधो मेकॅनिकल मनक्या। वा, वा। पण आज गोरू हिवडे माई वरो नाम छ। छ रे, छ रे। कोनी काई? वा। वो गोरमाटीन जात कळायवाळो मनक्या छ। वा, वा। करताणी कच। काई? कुदिनो, कुदिनो गोरून भुलता परे नायका। कोनी काई? करताणी नायक भियार आठवण आवी करताणी, नायक भियार आठवण आवी करताणी। हा, हा। हमारो प्रमोद भिया राठोड, वा, वा। रेवाळ मारवाड़ी तांडा। हा। उंदुर सामती 51 रुपया देम आवच, कारण की उ शिकवाडीरो मनख्या छ। वा, वा, वा। कारण की वर चिठ्ठी पर्यंत मन कळ जावच। भिया चलिये काय तरी? तो भिया हो। करताणी भिया, तिने करताणी तशा। हाव। करताणी भियार बी म नवळ करूचू, कारण की विचार गरज। धन्यवाद भिया। कारण की नायक भियार विचार उज मनख्या समजन ले सकच, कारण की नायक असे झाड लगान चलगोच, असे रोप लगान चलगोच। तो मन हजार वन जर वन काटन कतरी जर फेक दिने तम, तो वर रोप होते, ती वर बुड्यावाळो कोनी, वर एक विशेष। वा। करताणी भियान बी मालम छ, तळमळ छ, कारण की 2021 वात जर म आज मांडरो छू, कारण म कमतरता कतरी एक झिलकरी कमतरता रेती, कतरी लोकूर एक हावेन हाव केताणी लोक आते लग आये कोनी करताणी। वा, वा। एक स्वतःर वळे सळे पळे कानी पण तमार हुड्यांग म लायर काम करूचू। आबे बी हमार शब्देन मान दिनो आते लग, आबे भियार सुद्धा म या आदरांजली न, नायक भियार आदरांजली पर आये करताणी म उंदुर सुद्धा नवळ करूचू, कारण की नायक भिया एक साधो मूर्ती छेनी, साधो मनख्या छेनी। आता तम पुसदेम बी देख मेलेचो वर मोर्चा, वर बोलणो म्हणजे, वर टेक म्हणजे असो छेनी, पोऱ्या गडेम बी आछे जे लोकून हलाना कळ मनख्या छू। पण वात कसो रच? वा, वा। आछे मनख्यारे जगेम किंमत रेती रेनी। रेनी, रेनी। अन वात कसो रच, भजनेर माध्यमेत बोलणं लागच, दर्शक नरमे नरमे पण बोलणं लागच। वा, वा। वात रच। हा। करताणी भिया 51 रुपया दिने करन यार आभार।